फल्ली ले फल्ली, फल्ली ले फल्ली। रुक तो गा। हाँ गा। काय धरे हस गा? फल्ली ता भाई। ये छेरिया लेड़ा कस दिखथे का? काय? अरे नहीं गा, फल्ली 80 रुपया मंडी चलत हे, 100 रुपया में बेचत हन भाई। 40 रुपया में लाए हो का? अरे 40-उलीस में कहाँ गा, अब तो रेट बहुत बढ़ गे गा। पूरा गांव भर ल तो भोंदत हस। अरे कहाँ ल भोंदबो भाई हमन गा, ये दे 80 रुपया में ला के 10-5 रुपया किलो में कमाबो गा। हाँ? ये टोपी ल एमा पहिनथे धुन एमा पहिने का साइकिल जाम। अरे साइकिलो में तो पहिना होड़ाल पड़ जाथे, घाम लगत होही बिचारा ल कहिके गा, मही दिन भर तोरे तोरे। लोहा हे गा, नहीं कुछ होवय। कैसे कुछ नहीं होही गा? अरे भाई, एमा पहिने कर दे, कतना घाम करत हे। तो मैं का जानव गा, वही मैं ही पहिना दे रहे भैया, अनपढ़ मनखे गा। ये का गरुआ उरुआ लेड़ा कस देला धरे हस गा, लंबा लंबा। भैया, नड्डा सड्डा धरे हन गा, ये दे गा। ये कामा भूनथे? अरे तेल में भून के खाथे, मस्त हे एला। ऑयल में भूनथे गा, ऑयल में। अरे ऑयल में मत डलवावे भैया, आजकल के ऑयल साइल में बेकार हो जाए, लइका छउआ तबियत खराब हो जाए। ये ऑयल वाले नो हे, ये मस्त भूंज के तल के खाथे। एखर कैसे? सब 10-10 रुपया पैकेट। ले, ले, 1 रुपया लगा दे। अरे 1 रुपया में कहाँ मिलही गा, हमरो लइका बच्चा हे भैया। ले। ले ले ना गा। और मूंगफली ला ले ले भैया। और तोर बर चल, तोर लग नहीं कमाहूँ एको रुपया गा। दाई खिसियाहा गा, छेरिया लेड़ा के केसना भूंजा। अरे का तोर दाई खिसियाहा गा, हमरो तो डौकी लइका मन खिसियाही गा। एक आध झोला झंगा धर। अरे सब किलो बाट ले धरे ल पड़थे भाई, तब तकरी गा। ए दे, इही माले बुलकत होही छेदा गे त। हाँ, त कैसे करबे बुलकही त भाई? छेरिया लेड़ा कस। अरे नहीं बुलका गा। एक बोरी धरे हे छेरिया लेड़ा ला। अरे नो हर मूंगफली खोल के दिखा दूँ तोला नया माल। बजा के देख ले घुनघुना वाले फल्ली, देख पहली बजा के सुन ले ये दे। सुनावत नहीं गा। एक नंबर फल्ली हे, रेट में कम हे, माल में दम हे। पहली खा के देख। ये छेरिया लेड़ा। अरे नो हे छेरिया लेड़िया। मैं नहीं लाऊं। अरे ले तो ले। भैरा, भैरा कहि कऊ मारथे घर में तो मैं नहीं लाऊं। यार, ले ले भैया, ले ले यार, 10-20 रुपया के ले ले कम से कम। 10-20 नहीं हे गा। ले तो ले गा। अतका जो जी आत हत्ता दे दे गा एक आध। एक आध रुपया के नहीं लेवा गा, कैसे एक आध रुपया के मिलही गा? एक आध किलो लेते नहीं तो एक आध पाव ले भाई। दे देन गा एक आध रुपया के अब। बाट तो चढ़ा के, कैसे दोनों तो तरफ चढ़ा? अरे धोखा हो गया का गा? अरे महू हंते तंते चढ़ा परे गा। बाट नहीं चढ़ा रहे भाई, भुला गे रहे हों गा, ये तो बाट चढ़ात हों गा। चल, ये तो हो गे। एती 5 रुपया के गा? अरे नहीं भैया, 30-40 रुपया के। तोर लग नहीं कमावा त मैं रुपया सुपया। 5 रुपया हे गा? नो हे गा 5 रुपया। चल धरना धर भैया। चल दे दे भाई। अब मैं फल्ली ले डरे हंव, अब जाथंव, भग जाथंव, दाई ल बताहंव, देस फल्ली ला, अब मैं भग के आ गे हंव कहिके। अरे पैसा दे ना, पैसा दे ना। अरे पैसा दे, पैसा दे फल्ली वाला के। अरे ओता कहाँ फल्ली उल्ली दे देस गा? अरे मैं का जानव गा, वो लोफड़ मन के गई गा। पागल हे, ओल त फल्ली दे बहुत गलत कर दे, अपन नुकसान कर देता हे। त अइसन पैसा ल दिही के मैं दे पारेंव गा। तै भुला जाव, अपन नुकसान कर देता हे। ए हे, मैं का जानव गा? अब मुंह ल धर के अब तै घर जा। अरे तेरी जौहर कर दीस गा, मोर पैसा ल दे देन भैया, दे देन गरीब मनखे गा। अब नहीं मिलेगा। ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ ਹੈ। बिल्कुल सही। टाटा।